का करत हस दाई? कइसे एकदम उदास बइठे हस? का बतावंव बेटा, अपन दुख ल काला बतावंव? नहीं, का समस्या, कुछ बताबे त महूं कुछ हल कर सकत, कर देहूं भाई। दू दू झन बेटा हे, बघवा असन मोर बेटा हे। हाँ। आय? न मोर सुते के जगह, न मोर खाए के पुछारी। एतका अनग दे देथे, दिन भर परे रथंव भूखे पियासे बेटा। ओ बेटा ओती रेंग देथे, ओ बेटा एती रेंग देथे, बहू मन घले नइ निकलत हे। ते का करथस, कइसे होथे, का होथे, कुछ नइ पूछत हे बेटा। दू झन बेटा हवय तोर, बढ़िया मस्त तोर पोषण पालन करतिस अच्छा से। जगह ला तो घर ला बंटवारा कर दे हे, खेत ला बंटवारा कर दे हे, हैं? बड़े बेटा ला जेठासी देवा दे हे। ओ कहत हे, ओ बेटा ह पोसी, ओ कहत हे, ओ बेटा ह पोसी। मोर मरे बिहान हे बेटा। हाँ, वो खाए पिए ला नइ मिलत हे। खाए पिए ला देत नइ हे, बोल दे कइसे बाहर म छोड़ देथे तो लोग मन घर में घुसर जाथे। त नइ पतियावे बेटा, काला बतावंव, मोरे बेइज्जती कहिके। ओ बेटा ह खा पी लेही त ओ फइका ला देख के ओ सूत जाही। ये बेटा हे ते फइका ला देख के ओ सूत जाही। मोर सूते के व्यवस्था नहीं, न मोला कथरी ओढ़ना देवय हे, ठंडा के दिन मरिहंव बांचहूं बता तो। नहीं, लेकिन देना चाहिए दाई, जरूरी हवय। बाहिर म पड़े रथंव बेटा, एतका जाड़ म कांपत रथंव रे, कोनो नहीं पूछत हे बेटा मोला। एकर कुछ ऐसे उपचार इलाज नहीं कुछ करते, अब तहूं तो दे दे सब चीज मन ला, मन ला। अपन तहूं रख ले रहिते थोड़ा बहुत। का करों बेटा? डोकरी डोकरी जात के सहारा बुढ़त काल के। मैं जानत हंव बेटा, बेटा मन मोला अतका पन तंग करही करके। एक आध झन सियान ला बला लेथंव, एक झन में तो होवय नहीं फैसला। हाँ बेटा। त तोर बेटा मन ला बला लेबे, मैं बलात हंव फिर। हाँ। हाँ, ले, फोन लगात हंव। सुन यार, एक ठो समस्या रहिस यार, थोड़ा हल कर देते एकर मन के। काकर यार, काकर मन के बताबे? दाई, ये ढोल ढोल मन घर बइठे हंव मैं, हाँ। अच्छा, ढोल ढोल मन घर बइठे हे? हाँ। तो ले मैं आत हंव, ठीक हे? ठीक हे ना, ले आना। त अभी ढोल ढोल घर बइठे हस ना? हाँ, हाँ, मैं उहें बइठे हंव। अउ ओकर दूनों भाई मन सुबह सुबह बात हे, हवय कि होही घर में कि नहीं? हवय, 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 दाई मन चेताए हंव, बला के लाही हो। चल, मैं आत हंव, थोड़ा मोर समय दे, 2 मिनट। चल, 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 ठीक। 2 से 5-10 मिनट लगही भाई। हाँ, हाँ, ठीक हे। चल, चल, ओके, ओके। हाँ, हाँ, चल, ठीक। रखत हंव ना? हाँ, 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 दोस्त। बलाए हंव दाई, आवत हवय। हाँ। समस्या हल कर दी। का होगे दाई, पाँव परत हंव। बैठ, बैठ। बात का हे वो, त इतना परेशान काबर हस वो? हैं? का बतावंव बेटा? अब बंटवारा का तो बेटा मन ला दे डारे। ओ तो मोर सामने में दे रहे सब, हाँ, खेत खार ला, सब जेठासी ढोल ढोल ला दे रहे। हाँ। हाँ। अउ खाए पिए बर मोला नहीं देवत हे बेटा। नहीं, सुन न त, तोर बेटा मन ला आवाज दे, बला। आहे त फैसला करते, हमर बात न मानही त। सामने में बला, फैसला हो जाही बढ़िया। हमर बात न मानही त बला, तोर बेटा मन ला आवाज दे ना। आवत रे छोटे बेटा रे। हाँ दाई। आ तो। हाँ। ढोल ढोल। ए डोकरी के ना मूड एकदम खराब कर देथे। कोई भी समय देखबे, ए ढोल ढोल, ए ढोल ढोल। का आके बुलात हे, चल तो एक कन आन दे। काय बात हे ते? अरे, का होगे दाई? बइठा ना थोड़ा करे। का होगे? का ये पंचायती लगा हे जो? बैठ, अरे, बैठ, बैठ, बैठ। सुन ना भाई। हाँ भैया। काबर दाई ह चिल्लाथे गा? मोरो समझ में नहीं आथे गा। ले चल बैठ। बैठा था। बैठ, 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 काय बात? चलो बैठ। बोल तो, बैठ ना। तुम दूनों कोई पेट भर खा के अपन दूनों बाई ल, एक अपन अपन बाई ल धर के सो जात हव। तोर दाई बेचारी आज ठंडा में पड़े रहिस बाहर में। कोनो सुध ले हव का? कइसे गा? हैं? सुध ले हव? एकरे चीज ला खात हव, बांटा खोटा तुमन ला दे दीच। तेकर बाद तुमन होशियार बन गे हव। आज खात पियत तो परे भैया। खात पियत परे गा, लेकिन मैं बताओ, बाहर में सोही त मरही त बांचही बेचारी, ठंडा में एकर जीव हे गा। हम खुद सोचत हन। का सोचत हस तैं? ए दाई कब जाही, ए दाई कब जाही कि ए दाई कब खाही कि? नहीं, देखो, देखो, नहीं, नहीं, देखो। देख भाई। देखा, सुन, तुमन ला एकर चीज ला खात हव, अउ एक काम करव, तुमन एके झन रखव ना जी, परमानेंट। तोर जेठासी जी तैं रख ना एला। हैं? जेठासी तोला दे ना, अब तैं रख ना। ये, हाँ, समझा ना, हाँ? बड़े भैया समझा ना का? जेठासी तोला दे रख ना, परमानेंट रख ना तैं एला। बड़े डोलिया हड़प ली। 25 डिसमिल, 25 डिसमिल तोला दे हे। देख, आप ही मन दे हो बंटवारा, ते मैं संतुष्ट हूँ। हाँ। जेठासी 25 डिसमिल ला दे हो। हाँ, हाँ। मैं मंगे नहीं हूँ भाई। सियान मन चार झन दे। तो एला बाहर में काबर सोवाथस एला? ये का किथे? हाँ। गरमाथे, कुहराथे किथे, त जा सो बाहर में। नहीं देख, घर कुरिया सबके लगे हे। सुन मोर बात ला। दाई, का कहे देख, गरमाथे कुहरत लगत कि तोरे ऊपर लांछन लगाथे। ये तब बाहर में सोथे कि एतका ठंडा में मैं गरमाथे कही हूँ। देखा? धन हे रे बेटा, धन हे रे बेटा। देख, देख, का कहा, पहली देख ले, दूनों कोई सुना तुमन। अब हम का सुनबो यार? तुही मन सियान मन आय रहा, जेठासी कहिके दिए सब खेत ला, दाई ला पोसी पाली कहिके। त तुमन एक झन नहीं रख सको परमानेंट एला? नहीं, नहीं रखा। तैं नहीं रख सकस? मैं कहाँ ले रखा हूँ, जब जेठासी बड़े दे हत्ता। त सुरेश, देखा सुन, गांव के मैं, सुन ना का, गांव के सरपंच हूँ मैं। हाँ, हाँ। बर्मन बोलत हूँ, गांव के सरपंच हूँ। बोलो, बोलो, बोलो। मोर कहना ल मानहा। भैया, सही बात रही, काबर नहीं मानबो? तोर नाम में केस कर दूँ, दाई ल मैं लेके जाऊँ, अनाथ आश्रम में डाल, तोर नाम में केस कर दूँ, जितना तोर चीज देते सब अनाथ आश्रम के नाम हो जही। चाहत हो का? नहीं। हाँ, तो मोर बात माना, सुना। बोलो। दाई, मैं कुछ गोठियाऊँ? गोठिया ना बेटा। सुरेश? गोठिया ना, गोठिया ना। एक महीना तैं रखबे, एक महीना तैं रखबे। नहीं। नहीं, रखे ल पड़ही तोला। एक महीना लंबा हो जात हे ना जी। एक महीना तैं रखबे, एक महीना तैं रखबे। 20 दिन मैं रखूं, 30 दिन ए रखी। नहीं रखा। अरे मोर लोग लइका ज्यादा हे जी, फैमिली खर्चा वाला। लोग लइका चार झन हे। तो मोर तो आठ झन हे ना। तो का तो जेठासी देते, कामा करबे धान ला। चल बन जही। वैसे में नहीं मानत हे ना, बराबर रखा दोनों को, चला। एक एक महीना। हाँ। एक महीना तैं रखबे, एक महीना तैं रखबे। त सुनो ना। हाँ। ए महीना ना। हाँ। यही रखी। ठीक हे भाई। ए महीने मैं रखा, बड़े ये नो हे गा। त ले ना, एक महीना तहीं रख ले ना, का होगे, एक महीना शुरू तैं तो कर। आज 1 तारीख हे ना, शुरू तैं तो कर। रबे, रबे, मैं पहली पूछ लेता, मैं बला लेता। काला अपन बाई ल बला, दोनों के बला, राजी होत कि नहीं, बुलाओ। वो। तहूँ बला। कहाँ रे तिरपटी? बला, बला, सब तिरपटी सब निकल जही। सरपंच चला तो। फैसला वही ना। आओ, सरपंच पंच बैठे ना, ऐसे थोड़ी है। आओ, आओ। ये देख, बैठ जाओ ना बहू। ये छू लो ना, सियान मन के छू लो। ये नहीं, पैर उर नहीं लगा, नमस्ते के जमाना है आजकल, पढ़े लिखे हैं सब, ठीक है, हम सरपंच हन, बैठो मेरा। ले तो पाँव परत हन। खुश रहो, बढ़िया रहो, अच्छा रहो, दोनों कहीं। बैठो, बैठो, बैठो। कैसे तुमन अपन सास ला खाए पिए नहीं देवा? दिन में चार घाव खावत हे, अउ खाए पिए नहीं दोनों घर होके खाथे। दाई, हाँ बेटा। इमन तोर चार टाइम खाए ल कहिथे, वो चार टाइम खाथे, कोह कोह कहाथे, तब एकर शरीर मोटाए कहिथे, हाँ दाई। त ये सोच ना बेटा, ये सियानी में मैं चार घाव खा के पचो होगा। नहीं, नहीं, सुन, तुमन गलत कहत हव। देखव, हम सरपंच हन, आए हन, तुहर काम ला बनाए बर आए हन। तो हम अगर हमर बात नहीं मानबे सरपंच के, पंच आए हन, तो तुहर नाम में मैं केस कर दूं, दाई लेके जाकर अनाथ आश्रम में दे दूं। का कहत, मोर बात मानहो का, दोनों भाई? माने के लिए रही त मानबो। सुन ना, घमंड करके मत गोठिया, नहीं तो रेंग दम हमर काम नहीं, नहीं। अरे त दादा, माने के रही त मानबो भाई। हाँ। अब नहीं माने तुम्हारे भले के लिए कहा था, हम का करत, चल चली रहा, हमर बात नहीं मानी त। नहीं, मानबो गा। मानबे ना। लेकिन माने के लिए बात रही तबे मानबो। तुमन जी छोकरी हो, तुमन ला कहा था, मानहा कि नहीं मानहा? हमू मन तो कहा था। हाँ, माने के लायक रही त मानबो। त मानबो। एक महीना बड़की रखी, एक महीना छोटकी रखी। कैसे सुरेश भाई? ठीक तो कहा था। वाह, त बड़े खेत ला तो बड़े भैया ल दे हे, त हमन काबर रखबो? नहीं, कुछ न कम दे, सुन, जेठासी जो दे, तेलो हो गए। अब एक महीना दाई ला बड़े रखी, एक महीना छोटे रखी। तो मोर बात माना। चल, डोलल ठीक है। भैया, सुन, एक महीना तैं रखबे, भोंदू, एक महीना तैं रखबे। हो गए? मैं एक शर्त में रखूं। एक शर्त नहीं चला तू। सुन तो ले। बता। अब चार टाइम खाथे कहिके बहुरिया बतात हे, सुन गलत बात है लेकिन। सुना तो रहा। हाँ। चार टाइम खाथे कहिके बतात हे। हाँ। वो साले सेप्टिक में, हाँ, दू ड्रम पानी रहिथे। हाँ। बहिर बट्टा सबे कोई आथे जाथे गा। हाँ। छर, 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 छर। पूरा बाथरूम के पचो नहीं सके। त नाना कर रहे, त किसे करत रहे? अरे त जिसने खाथे उसने हागे रहिथे। तोर लइका हगवाथा, ओई मेर छछुआथा, त पानी अट्ठा अट्ठा लइका ला बियाए हस, आठ घाव बाहिर डहर जाथे, त पानी के ड्रम बाचेच रही रे। तोरे लइका कहा दाई झूठ बोलत हे। झूठ नहीं बोलत अब भाई। लइका मन सबेरे ले स्कूल चल देथे। हाँ। 1-1:30 बजे आथे। हाँ, हाँ। अब मैं 9-10 बजे सो के उठथों ना, हाँ। बाथरूम में जाथों, हाँ, हाँ। जइसने खाए रहिथे, हाँ। पचा नहीं सके। सुन ना, सुन ना, वही बस ला मत दे, तोर घर में वो 10-11 झन हो। हाँ, हाँ। तहीं होबे कि अउ कोनो होही, अउ कोनो होही, नाम मैं नहीं लम। सुन, लास्ट फाइनल ये है। हाँ। तैं बात मानबे कि नहीं मानबे जी? ले न मान गेन कहा। तैं मानबे कि नहीं मानबे भोंदू? मान गेन। मानत हँव, मानत हँव भैया। तो एक महीना हमन ज्यादा समय नहीं, एक महीना तैं रखबे, एक महीना तैं रखबे, अउ कुछ कष्ट होही तुम सोच ले हो। चलो ठीक है भाई। ओके, चल सुरेश, चले हमर काम समझाना। सुन ना, सुन ना। हाँ। ये दरी कष्ट होही ना, फेर बलाहा, फेर ये दरी एला, अब हमन दोनों सोच के लेगबो। हाँ, अनाथ आश्रम में डाल देंगे, सोच ले, एक कना चीज नहीं पाओ। दाई के सेवा करा अउ मेवा खाओ। ठीक है? ठीक तो है। एक महीना तो आज ला तैं रखबे, आज ला, आज ला। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, चल छोटे तैं रखबे। चल वो। चल। चल, खाबो पीबो, रेस्ट। चल, काम समझा के चलो। चली हमन। हाँ। चलो। चल भाई, चल। जा, दाई ले जा। ठीक है रे भाई, अब एक महीना हमरे कर रहिबे।